पर एक रोज़ा वर्कशॉप मुनअकिद किया गया। डिविजनल कमिश्नर कश्मीर बसीर अहमद खान मेहमान खुसूसी थे। डिविजनल कमिश्नर ने कहा कि इलेक्ट्रीशियन का काम करते वक्त पूरी तरह एहतियाती तदाबीर अख्तियार करनी चाहिए और इस जिम्न में कोई लापरवाही नहीं होनी चाहिए। डीसी बडगाम डॉक्टर सहरिश असगर ने आज एसआरटीसी की नई बसों को हरी झंडी दिखाई। डीसी ने एसआरटीसी और मोटर व्हीकल डिपार्टमेंट की सताइश की और कहा कि मुसाफिरीन, खासकर मजाफाती इलाकों के लोगों के देरीना मुतालबे को पूरा किया गया है। स्पाइस पार्क दुस्सू पांपोर में सैफरॉन मिशन के हवाले से एक मीटिंग जेर सदारत कमिश्नर सेक्रेटरी एग्रीकल्चर मंजूर अहमद लोन मुनअकिद की गई। कमिश्नर सेक्रेटरी ने अफसरों पर जोर दिया कि वो मिशन के तहत बनाए गए आबपाशी सिस्टम को जल्द बहाल करें। कोरिया में मुनअकिदा स्केट वर्ल्ड चैंपियनशिप में गोल्ड मेडल हासिल करने वाली पांच कश्मीरी खिलाड़ियों का श्रीनगर एयरपोर्ट पर वालेहाना खैर मकदम किया गया। डिस्ट्रिक्ट यूथ सर्विसेज अफसर और महकमे स्पोर्ट्स से जुड़ी दीगर शख्सियात ने इन खिलाड़ियों का इस्तकबाल किया। बडगाम में आज नव मुंतखब काउंसलरों की हल्फ बरदारी तकरीब मुनअकिद हुई। एडीसी बडगाम खुर्शीद अहमद ने बडगाम की छह म्यूनिसिपलिटीज के 39 अरकान को हलफ दिलाया। एडीसी ने उन्हें मुबारकबाद पेश की और अपने मुतल्लिका इलाकों की तरक्की के लिए यकसूई के साथ काम करने का मशवरा दिया। डोडा में म्यूनिसिपल कमेटी के अरकान को आज हलफ दिलाया गया। टाउन हॉल डोडा में मुनअकिदा तकरीब में एडीसी किशोरी लाल शर्मा ने नव मुंतखब अरकान को हलफ दिलाया। 17 रुकनी म्यूनिसिपल कमेटी में छह खवातीन भी शामिल हैं। पशुपालन व ट्रांसपोर्ट के प्रिंसिपल सेक्रेटरी डॉक्टर असगर हसन सामून ने जनूबी कश्मीर में मुतल्लिका महकमों की कारकर्दगी के हवाले से जायजा लिया। अनंतनाग में उन्होंने निजी ट्राउट यूनिट होल्डर्स व चौपानों में जरूरी सामान तकसीम किया। पुलिस और महकमा माल की एक कार्रवाई के दौरान बिजबिहाड़ा में 20 क्विंटल से जायद फुक्की बरामद की गई। टीम ने एक ढाबे पर छापा मारा और भारी मिकदार में फुक्की बरामद हुई। पुलिस ने एनडीपीएस के तहत मामला दर्ज किया है। मजीद तहकीकात शुरू कर ली गई है। एक शख्स को गिरफ्तार किया गया है। बारामूला में महकमे फूड सेफ्टी की जानिब से स्वस्थ भारत यात्रा के जिम्न में एक प्रोग्राम मुनअकिद किया गया। Government girls higher secondary school में मुनअकिदा तकरीब में डिस्ट्रिक्ट इंफॉर्मेशन अफसर मुदस्सिर हुसैन मेहमान खुसूसी थे। मुकर्ररीन ने शुरका को महफूज और सेहत बख्श गिजा के इस्तेमाल का मशवरा दिया। उंदे कम्मकाज दी सराहना कीती ऐ। न्यूज़ 18 कन्नै गल्ल कत्थ करदे होई बीजेपी दे प्रदेश प्रधान रविंद्र रैना होरें आखेआ जे गवर्नर होर करप्शन दा खात्मा करियै साफ शफाफ प्रशासन चलाने दी कोशश करा'रदे न। रविंद्र रैना होरें आखेआ जे गुज्ज लैने आह्ले अफसरें खलाफ सख्त कार्रवाई करने दी लोड़ ऐ। गवर्नर साहब ने बड़े सनसनीखेज खुलासे कीते न और बड़े चिंताजनक विशे ऐ सारा। एह्दे उप्पर कार्रवाई होनी चाहिदी ऐ। सीबीआई करो, क्राइम ब्रांच करो, जेह्ड़ी करो, लेकिन चोरी करने आह्लें गी फांसी उप्पर लटकाओ, फांसी लटकाओ चोरी करने आह्ले और बेईमानें गी, ताकि त्राह् पेई जाए, ओह्दे बाद कोई बेईमानी नहीं करे। भद्रवाह म्युनिसिपल कमेटी ताईं चनोए दे मैंबरें गी एडीसी भद्रवाह डाक्टर रवि कुमार भारती होरें हलफ दोआया। 13 वार्डें ताईं चनोए दे मैंबरें अंग्रेजी, उर्दू ते हिंदी च हलफ लैता। इंदे च चार महिला मैंबर बी हैन। कांग्रेस ने छे, बीजेपी ने त्रै ते आजाद मेदवारें चार वार्ड जित्ते दे न। मेद ही जे कांग्रेस इक आजाद मेदवार गी रलाइयै म्युनिसिपल कमेटी गी लीड करग, लेकिन बीजेपी ने डाक्टर शाहिद मुगल दी क्यादत आह्ले आजाद मेदवारें दे ग्रुप गी बिला शर्त हिमायत देइयै पासा पलटी दित्ता ऐ। कि मेरा जेह्ड़ा वार्ड ऐ, ओह् शैल बने, बेहतर बने ते कन्नै सब तो, मतलब, शैल डेवलपमेंट करना कि सारें कोला अच्छा लग्गे, लोकें गी लग्गे कि नेईं, असें वोट जिसी दित्ता, ओह् शैल बंदा हा, उ'न्न कम्म बी कीता। अपनी तरफा में अच्छा देआंगी कि सारें कोला पैह्लें साढ़ा इक्को कम्म होएगा कि जे बाजार बिच जो ट्रैफिक बिगड़ी दी ऐ, इ'नू ठीक करना ऐ। नहीं आंदी, कोई मर्द आंदा, उस वास्तै बड़ा घट्ट बाथरूम हैन, उस बाथरूम बी बनाने न उं'दे वास्तै, कोई होर सड़कां बनानियां न, कोई नमें नमें प्लान लेने न, पार्क दा प्लान। उम्मीद है कि सारे मेंबरान दिलचस्पी के नाल काम करनगे और लोगों दी उम्मीद नूं पूरा उतरनगे। आर एस पुरा, अरनिया ते बिश्नाह च होए दे अर्बन लोकल बाडीज दे चुनाएं च चनोई आए दे कुल मलाइयै 39 वार्डें दे काउंसलरें गी हलफ दोआया गेआ। अरनिया म्युनिसिपल कमेटी ताईं तसीलदार परवेज नायक होरें हलफ दोआया। बिश्नाह च एसडीएम श्रीकांत बाला होरें ते आर एस पुरा च एसडीएम जगदीश सिंह होरें चनोए दे काउंसलरें गी हलफ दोआया। इस मौके साबका मंत्री श्याम चौधरी बी मौजूद हे। सफाई, अमन, शांति, नशा मुक्त, करप्शन मुक्त म्यूनसिपलिटी आर एस पुरा होनी चाहिदी ऐ। और मेरी तरफों मैं ये कहांगा कि इ'नें सारें गी मुबारकबाद और आर एस पुरा दे लोकां गी मुबारक देना, बड़ी अमन शांति नाल जेह्ड़ा चुनाव कराया ऐ और इस चुनाव च जेह्ड़ा लोकां ने इं'दे ते उम्मीद अपनी प्रकट कीती ऐ और एह् बी ओह्दे ते खरा उतरन दी कोशिश करन। जम्मू कश्मीर सिख संगत ने 1984 दे पीड़तें दे हक च इंसाफ दी मांग कीती ऐ। जम्मू च सरकार दे खिलाफ प्रोटेस्ट करदे होई संगत ने अज्जै दे ध्याड़े गी इतिहास दा काला ध्याड़ा मिथेआ। प्रोटेस्टर परविंदर सिंह हुंदा आखना ऐ जे 34 ब'रे पैह्ले सिक्खें खिलाफ होई दी नाइंसाफी दूर कीती जा ते उ'नेंगी इंसाफ दित्ता जा। कुसै बी गौरमेंट दे कन्नां विच जूं नेईं रेंगी अज्ज तक। आखिर क्यों, क्यों नहीं इंसाफ दित्ता जा रहा सानू? हर साल असी मंग करदे हां, प्रोटेस्ट करदे हां कि सानू इंसाफ दित्ता जाए। अगर सानू इंसाफ गौरमेंट दिंदी है ते ठीक है, नहीं ते सानू इंसाफ लैना आंदा है। राइज इन कश्मीर नां दी एनजीओ पासेआ यात्री निवास भगवती नगर जम्मू च इक नुमाइश लाई गेई। नुमाइश च केंद्र आसेआ प्रायोजित स्कीमें बारै जानकारी दित्ती गेई। बीजेपी दे सीनियर लीडर कविंदर गुप्ता ते राज्यसभा एमपी शमशेर सिंह मन्हास ते विधायक सत शर्मा हुंदी मौजूदगी च नुमाइश दा उद्घाटन कीता गेआ। नुमाइश च करसान बरादरी गी लाभ पजाने आह्ली केंद्र प्रायोजित स्कीमें बारै जानकारी दित्ती गेई। हर स्कीम, चाहे वो किसानें वास्ते है, चाहे वो आयुष के लिए है, चाहे वो मेडिसिनल प्लांट्स के लिए है, हर इक दी रुचि जेह्ड़ी ऐ, मैं दिक्खा दा कि सारें च ऐ। और जिस तरीके कन्नै देश दे प्रधानमंत्री दा इक सपना ऐ कि किसान दी आय जेह्ड़ी ऐ, अगले साल तक जेह्ड़ी ऐ, ओह् दुगनी होए, मेरा मन्नना ऐ कि इस बारे च इक बड़ा अच्छा कदम ऐ। कांग्रेस लीडर मोहन चौधरी होरें रियासती सरकार थमां मंग कीती ऐ जे ओह् बार्डर उप्पर लग्गी दी फैंसिंग दे एवज लोकें गी मुआवजा देऐ, जेह्ड़ा अजें तगर बार्डर दे लोकें गी नेईं थ्होआ ऐ। इक प्रैस कांफ्रेंस च उ'नें बार्डर दे लोकें गी बीएसएनएल जां डब्ल्यूएलएल दी सुविधा उपलब्ध कराने दी मंग कीती, की जे एमरजेंसी सिचुएशन च टेलीकाम स्हूलत बंद होई जंदी ऐ ते ओह् कुसै गी बी कांटैक्ट करने दी स्थिति च नेईं रौंह्दे। मोहन चौधरी होरें बार्डर यूथ दी भर्ती दा वादा पूरा कीते जाने दी बी मंग कीती। जमीन बर्बाद होई है तारबंदी नाल, उसदा अज्ज तक सरकार ने कोई कुछ नहीं दित्ता। ते जो जमीन अग्गे है, जो तारबंदी दे अग्गे है, ओह्दा भी हाली तक कुछ नहीं, ओह्दा रेंट दित्ता जाए। बेसहारा हो गए ने, कि फोन दे बगैरा गुजारा नहीं किसे बंदे दा। ते सरकार अगर साढ़े कोई मिसहैपनिंग हो जाए, कोई ऐसा वारदात हो जांदी है, फायरिंग शुरू हो जांदी है, अस सरकार तक अपनी गल्ल नहीं पहुंचा सकदे। अस एह् चाह्न्ने आं उस फोन गी रिस्टोर कीता जाए, दायरा बहाल कीता जाए। उधमपुर जिले दी रामनगर तसील च प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना तैह्त लंगा थमां माट रशोल तकर 6 किलोमीटर लम्मी सड़क उप्पर लुक बछाने दा कम्म चला'रदा ऐ, लेकिन लोक इस कम्म थमां खुश नेईं। उं'दा आखना ऐ जे कम्म छड़ा नांऽ करने आस्तै ऐ, लुक दी तैह् जिन्नी मुट्टी होनी चाहिदी ऐ, ओह् नेईं ऐ। लोकें दा आखना ऐ जे कम्म दी क्वालिटी घटिया ऐ। इस बारे च डीसी उधमपुर रविंदर कुमार होरें मामले दी जांच कराने दा भरोसा दोआया। में एक्स सरपंच बिशन दास, एक्स सरपंच मारता। में बोलेआ करना, लंगा टू रशोल रोड जेह्की बनै करदी ऐ, इस रोड बिच जेह्का पैसा स्हेई यूज नेईं होआ करदा। एह् 6 म्हीने बाद एह् रोड दोबारा खराब होई जाग और पैसा यूज कीते दा, सेंटर ने फंड्स रिलीज कीते दे न और इं'दा फंड्स रिलीज करने दा फायदा कोई निं ऐ। अगर 6 म्हीने बाद अस सुविधा साढ़ी फ्ही पराने स्हाबै चली जाग। एह् बेकार कम्म होआ, रशौला लेई, लंगा लेई ते चेही बाग तोड़ी लुक, मासा लुक निं पेई, इंच इंच लुक निं पेई। अस मंग एह् करना चाह्न्ने जे लुक स्हेई पाओ, शैल लुक पाओ। असें जमीनां बाड़ियां दित्तियां, असें एह्दा बी किश निं मिलेआ। ते जेह्की एह् लुक पेई, बेकार लुक पेई। इसमें ये रोड है मारता टू रसोल। इसमें मैंने यही जो कंसर्न्ड एक्सईएन ओसी को डायरेक्शन दिया है कि आप मौके पे खुद जाएं और एक बार खुद वो इंश्योर कराएं। अगर उनको लगता है कि कोई कमी है इसमें, तो फिर उसकी हम इंडिपेंडेंट इंक्वायरी कराएंगे। रजौरी जिले दे कालर ग्रां दे लोकें गी रोजमर्रा दे कम्मकाज आस्तै मनावर तवी पैदल पार करने पौंदी ऐ, की जे दरेआ उप्पर पुल नेईं ऐ। स्कूल दे बच्चे, दफ्तर जाने आह्ले लोक, घरै दे ते बाह्रा दा कम्म करने ताईं लोकें गी रोज इस मुश्कल दा सामना करना पौंदा ऐ। बरसात दे दिनें च इसी पार करना म्हाल होई जंदा ऐ। लोक प्रशासन गी आखी आखी फामे होई गे, पर प्रशासन कुंभकर्ण दी नींदर च ऐ। अलबत्ता डीसी रजौरी एजाज असद हुंदा गलाना ऐ जे पुल बनाने दी तजवीज़ पाइपलाइन च ऐ, पता नेईं इस उप्पर अमल कदूं होग। बड़ी परेशानी औनी ऐ, अस रुढ़ी बी सकने आं, इतना दरेआ टप्पने आं। जल्दी जल्दी पुल बनाया जाए साढ़ा। जरूरी ऐ इत्थै पुल ना होना, कि'यां कि हर इक छोटे बच्चे बी पढ़ने बास्तै जाने न, लोक बी जाने न आर पार नौकरी बास्तै। इसदी बजह नाल पुल ना होना बड़ा जरूरी ऐ। असेंगी जिसलै कुतै बारिश बगैरा होनी ऐ ते बड़े दूर जाना पैना पुल क्रॉस करने बास्तै। इत्थों साढ़ा 5 किलोमीटर दूर पैदल चल के जाना पौंदा ते अगर कोई बंदा बमार होए, इन्नी देर, जिन्नी देर असीं पुल ते लेके जांदे, इन्नी देर बंदे दी डैथ भी हो सकदी है। 3 करोड़ का ब्रिज का प्रोजेक्ट है, वो इमीडिएटली उसका काम शुरू होने जा रहा है। काम शुरू होने के जो डेडलाइन है, वो सेट हैं उसके, आप कंसर्न डिपार्टमेंट से रुजू कर सकते हैं और आपको पूरी डिटेल्स, एग्जैक्ट डेट जो है, वो आपको बता दी जाएगी।